मछेरो ऐं जिन। अब्दुल हिकिड़ो ग़रीब मछेरो हुयो। सॼो ॾींहुं नदीअ वटि वेही करे बि मच्छी न पकिड़े सघियो। दुखी थी चवण लॻो, केॾी देरि थी थिए पई, जल्दी मच्छी न पकिड़े सघियुमि त अॼु राति बुखियो ई सुम्हणो पवंदो। पेट में कुआ बि पिया भॼनसि। ओई महिल ई पंहिंजी ॾियारीअ में कुझु पकिड़ियुसि। ॾियारी खे ज़ोर सां छिके करे चयईं, शायदि काई ॾाढी वॾी मच्छी पकिड़िजी आहे। ॾाढी मुश्किल सां ॾियारी ॿाहिरि कढी सघियो। मच्छी जे बदिले हिक पितल जे कूले खे ॾिसी वाइरो थी वियो। सोच वीचार में पई कूलो खोले ॾिठईं। अचानक अच्छे रंग जी धुआं कूले मां निकिती। धुओं सफ़ा थींदे ई हिकिड़ो शैतानी जिन नज़र आयुसि। जिन चयुसि, मां कसम खयो हुयो, कूले मां निकिरण सां जेको पहिरियों माण्हू ॾिसंदुमि तंहिंजो खून कंदुमि। त मरण लाइ तयार थी वञ। बेचारो अब्दुल बीठे बीठे कांपण लॻो। विनती करे चयांसि, महिरबानी करे मूंखे वञण ॾे। मां तोखे आज़ादु करे तुंहिंजी मदद कई, तूं मूंखे छो थो मारे? पर जिन न ॿुधांसि। अब्दुल सम्झी वियो त दिमाग़ हलाए जिन खे फासाइणो पवंदो। जिन खे चयांसि, ठीकु आहे, मूंखे मारजांइ भले, पर पहले इहो त सम्झाए त तो जहिड़ो हेॾो वॾो जिन हेॾे नंढे कूले में मापियो कीअं? जिन खिलियो, अरे मूर्ख, मां ॾाढो ताक़त वारो जिन आहियां। मां चाहियां त पहाड़नि खां बि वॾो या कुएं जेतिरो नंढो बि थी सघंदो आहियां। ॾाढे घमंड सां ॻाल्हाईं। मूंखे असुल विश्वास न आहे तो ते। अब्दुल चयांसि, कूले में वञी करे साबित करे ॾेखार। यकदम जिन ॾाढो नंढो थी धुआं थी कूले में घुसी वियो। अब्दुल बि झटि कूले जो पुर खणी कूलो बंदि करे छॾियांसि। जिन खे वापसि कूले में क़ैद करे छॾियांसि। वरी जल्दी कूलो खणी वापसि नदीअ में परे परे फिटी करे छॾियईं, जीअं हुनखे कॾहिं न ॾिसणो पियसि। हीअं होशियार मछेरे शैतानी जिन खे बेवकूफ़ ठाहे हुन खां पीछो छॾायांसि।